कमाइए कमर से, कमाइए कमर से। मिक्स बाय नगीना सवरिया। जहाँ जाइले हमारा पे बरस, चनिया के होके कमाइए कमर से, कमाइए कमर से। गजब ही लावत बावे डरला पलाप हो, सबन में लागत ताड़ू तू ही एगो टॉप हो, सबन में लागत ताड़ू तू ही एगो टॉप हो। गजब ही लावत बावे डरला पलाप हो, सबन में लागत ताड़ू तू ही एगो टॉप हो। अरे हम ऐसे नहीं बोलने वाले। कमबारू न तन को तू जहर से, तो का करी हमारा के पावे खातिर सब लोग तरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। जहाँ जाइले नोट हमारा पे बरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। बुझल? मिक्स बाय नगीना सवरिया। जहाँ जाइले नोट हमारा पे बरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। ऐसे देखाई पूजे खुला पेटी, अच्छा चर जाई कवनो साढ़ खेती। जौन दिखेला उहे बिकेला बाजार में, तू काहे चिंता करेला बेकार में, तू काहे करेला बेकार में। ऐसे देखाई पूजे खुला पेटी, चर जाई कवनो साढ़ खेती। जौन दिखेला उहे बिकेला बाजार में, तू काहे चिंता करेला बेकार में। देखी लुक तो हंसा बट मनार हर से, हमारा के पावे खातिर सब लोग तरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। हर बुझल? जहाँ जाइले नोट हमारा तो बरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। का बुझल? जहाँ जाइले नोट हमारा पे बरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से, कमर से। रिकॉर्डिंग बाय धड़कन रिकॉर्डिंग स्टूडियो, मेघरा बाजार, नारायणपुर। कमर के नाम और गजब के बाटे, देखी करे जानन हो के फाटे। इहे देखे खातिर करे लोग बुक हो, कुर्सी पे बैठी तू देख टुक टुक हो, कुर्सी पे बैठी तू देख टुक टुक हो। कमर के नाम और गजब के बाटे, देखी करे जानन हो के फाटे। इहे देखे खातिर करे लोग बुक हो, कुर्सी पे बैठी तू देख टुक टुक हो। सोनू योगेंद्र के अब पर होता सर से, हमारा के पावे खातिर सब लोग तरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। हर बुझल? जहाँ जाइले नोट हमारा तो बरस, नचनिया के होखेला कमाइए कमर से। हरे बुझ?